हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। रायपुर जगदलपुर मुख्य मार्ग नेशनल हाईवे म पहाड़ के चट्टान गिरे ले रास्ता होइस बंद। कांकेर अउ बाद म बालोद जिला के मध्य स्थित दू पहाड़ी के बीच ले निकले राष्ट्रीय राजमार्ग म भारी बरसा के चलत चट्टान के गिरे ले होइस बाधित। भानुप्रतापपुर तहसील अंतर्गत कोरर वन परिक्षेत्र के ग्राम गड़रिया पारा म शौच बर निकले ग्रामीण ऊपर भालू ह करिस हमला। भालू के हमला ले 50 साल के ग्रामीण पवन कुमार कौशिक के हालत गंभीर। सामुदायिक अस्पताल म प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल कांकेर करे गइस रवाना। जांजगीर चांपा म दुकान के बाहिर खड़े कार म आगी लगाए के मामला आइस आघू। घटना के आरोपी सीसीटीवी म होइस कैद। मामला म पुलिस ऊपर आरोपी के तलाशी नइ करे के आरोप लगा व्यापारी मन जताइस आक्रोश। कार्रवाई नइ होए म डभरा थाना के करिस घेराव। रायपुर पुलिस ह एसएसपी प्रशांत अग्रवाल के निर्देश म लगातार तीसरा दिन गुंडा बदमाश अउ अड्डाबाज मन के विरुद्ध विशेष अभियान चलात 245 लोगन ल करिस गिरफ्तार। एंटी क्राइम अउ साइबर यूनिट के टीम अउ ट्रैफिक टीम सड़क म शराब पी के हथियार रख के वाहन चलइया बदमाश के करत हे सघन चेकिंग। एनएसयूआई के कार्यकर्ता मन बीएसपी के टीए बिल्डिंग के घेराव कर करिस तोड़फोड़। बीएसपी ऊपर हनुमान अउ शिव मंदिर ल तोड़े के आरोप लगात कार्यकर्ता मन जमके करिन हंगामा। पुलिस के कहना हे कि मामला के जांच के बाद आगे होही कार्रवाई। छत्तीसगढ़ के प्राथमिक स्कूल म पढ़त लइकन ल मातृभाषा म शिक्षा देहे बर नवा कवायद करे गए हे शुरू। क्षेत्र के स्थानीय भाषा नइ जाने वाले शिक्षक ल विशेष प्रशिक्षण देहे के हे तैयारी, जेला लेके स्कूल शिक्षा विभाग ले सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल दिशा निर्देश करे गइस जारी। दुर्ग पाटन थाना के अरसनारा चौक तीर सड़क दुर्घटना म बाइक सवार दू दोस्त के मौत। बाइक चालक तेज रफ्तार म आगे जावत ट्रक म पीछे ले घुसाइस बाइक। टक्कर ले बाइक सवार दूनों युवक के सिर फटिस अउ मौका म होइस मौत। बिलासपुर के रतनपुर थाना क्षेत्र धौरामुड़ा के रहइया सरपंच के बेटा यामेश कुमार मरकाम ह शादी करे के झांसा देके 17 साल के किशोरी ले करिस दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म रतनपुर पुलिस दुष्कर्म अउ पॉक्सो एक्ट के तहत अपराध दर्ज कर युवक ल करिस गिरफ्तार। अउ कोरबा कटघोरा थाना क्षेत्र आमा खोखरा गांव म बिहनिया ट्रैक्टर के नीचे दब के एक किसान के होइस मौत। किसान ट्रैक्टर ले खेत के करत रहिस जुताई, जिहां अनियंत्रित होके पलटिस। आसपास के लोगन बचाए के करिस प्रयास, लेकिन तोड़िस दम। पुलिस शव ल बाहिर निकलवा भेजिस पोस्टमार्टम बर।